एकादशोऽध्यायः श्रीगणेशाय नमः श्रीसरस्वत्यै नमः श्रीसद्गुरुभ्यो नमः कुलस्वामिनी एकवीरादेव्यै नमः जय जयाजी करुणामयी जय जयाजी प्रेममयि जय जयाजी कृपामयी देवी भगवती तुझ नमो जय जयाजी आर्ताती जय जयाजी पूर्ति करती जय जयाजी देवी तुझ वंदन दशमोऽध्यायी एकवीरा प्रकटन तीन कथातो कथन इन्द्रायणी खोरी सह्याद्रि कड्यातोन, काळ्या पाषाणी अवतरली श्रुते कथा रसपान भरभरोनी आकंठ करोन, तृप्ति नच होयुन उम्बरावती कथा कथितसे उम्बरावती शहर सुन्दर तया भर अन्तरावर नान्दगाव पेठ गावखोर विप्रकुटुम्ब रहातसे पापभिरु सचील आचरण शुक्ल यजुर्वेदी माध्यादिन तयांचे बन्धूल गोत्र असोन पेठकर अडनाव असे शुद्ध सात्विक आचरण धर्माधारे तयांचे वर्तन परमार्थी रमतसे मन पूजन कुलाचाराचरितसे भागवत धर्म कुलात चालत आलेला परंपरागत। कुटुंब आचरण हिंदू धर्म सम्मत श्रद्धाधिष्ठे करीतसे जन्मा आले पुत्र संतान नामकरण करिले जनार्दन दया पाठे दो पुत्र प्राप्तन चालली सुखाने। सोळाशे चाली सुमारास जनार्दन आदासे जन्मास जगत कल्याण करावयास जाहले सगुण जनार्दन अति खोड़ कर, खोड़ा कर तसे वर।, वर एकदा वरचेवर फेकी जात्यावर माता दळण करिताना आईने तया समजाविले परी खडेना थांबले माता क्रोधनिमित्त जाहले त्यागिले जनार्दने जनार्दनाचे विरक्त मन मनाना संसार बंधन निघाला पाश क्षणे तोडून उंबरावती सी पातला ी मन्दिर अति पुरातन सुन्दर अम्बानाघु अन्तरादने पतला मम्बादे मूर्ति स्वयं प्राचीन अति पद्मासनस्थ पूर्णाकृति काळा वादुका पाषाणाची स्वरूपात परिपूर्णाकृति पद्मासनस्थ अङ्की विसावले दोहस्त नेत्र असति देवी लावण्यवती सुन्दर ध्यानस्थ शान्त गम्भीर पद्मासनी बैसली स्थिर आनन्द उधळ करितसे घेतले माता दर्शन अम्बा नाला पार अम्बाला निसर्गरम्य वातावरण जंगल जवळी उपासने अति उत्तम स्थान हर्षे प्रसन्ने जाणून बांधियेरी पर्णकुटी लहान जनार्दन तेथ तेर्थ कुटीत अन्तरा अंतरावर जलतुडुम्ब मोठी विहीर, जलकूपे मोठी कपार भूयार मार्ग असेची अवघे अवघेत् वर्षे वय पुरे गौर शरीर उमदे निर्भय, अम्बे सनिद्धरमदासे प्रातःकाली सन्ध्यास्नान तदनन्तरे अम्बादर्शन दर्शनान्तरेची जलग्रहण नित्यनेम जनार्दनाचा यज्ञकर्म साधन च भिक्षान्न सवे फलाहार सेवन उपासनी सातत्ये रमनासे उपासना तेज शरीरावरी प्रखर वैराग्यमुखावरी। योग तेजः मूर्ति साजिरी भक्तिरस प्राशितसे जो वरिणा अम्बादर्शन तो वरीना या नित्यनेमे जनार्दन जीवन व्यतीत होत होते बहुकाल उलटला नेमे खण्डमुलिना पडला उपासना ये फला फलकाळ जवळीया से उपासना फल द्यावया माता अधीर होय कार्या परी परीक्षा भाया घटना घटित जाहली से वर्षा ऋतु असती दिन वर्षा वृष्टि अति होन ओढ़ा उग्र रूप धारण नदीत रूपांतर जाहले लोंढ्या मागोन लोंढ्या येई दू पाण्या फुगवटा आदासे आसे संतत धार कैसे गाठावे वे पैलतीर अंबा दर्शन वाईट वाटे अंबा दर्शना कारण व्याकुल जाहला जनार्दन अखंड चाले चिन्तन दर्शन ऊढे तळमळी घेता माता दर्शन तद् जलान सेवन ऐसी प्रतिज्ञा करोन आसनस्थ जाहलासे दर्शन झास लागला माता नामात दंगला माता चिंतनी रमला भान हरपले वास्तवाचे तीन दिन तीन राती जनार्दन तैशाच स्थिती नामात दंगलाती देह भान हरपले भक्ताचा देखता निर्धार माता प्रसन्नली तयावर जनार्दना दिधला साक्षात्कार कृपा करोनिया दृष्टान्ति माता प्रगली भक्ता दर्शन देती जाहली प्रसन्न वदने वदली बाळा उपासने मी प्रसन्न तुला देतसे वचन से सांगाती रान सोडी हट्ट ध्यास दर्शन वजिते तैसे आचरावे स्नान संझे जलवापरी जावे तया जलकुपीवरी बाण पाषाणा काढावे वरी, वरी। माझेच स्वरूप असे ते काढियेला बाहेरी बाण तयाचे करियेले पूजन नंतर सोडियेले कुपोषण आज्ञा पाळिये अम्बे अतिकठीण अतिकठिन परीक्षे विना ता सुन निगाद्या विना अढलश्रद्धानिष्ठे विना कृपा बोळवण होय अम्बे परीक्षिला भक्त उतरला कठोर परीक्षेत तावून झळाळला तपनात मा प्रसिदली भक्तावरी अखंड कृपा माते सन्निध उपासन चरणी लीन अनन्य शरण जनार्दनाचा स्वामी जाहला बहुत जीव कल्याण करियेले विकास वस उन्नयन भक्तिमार्ग चालवोन भक्तिमळा फुलवीला मंदिर एक वीरेचे बांधोन बाण स्वरूप बैसवोन एक वीरेचे करिले प्रतिष्ठापन प्राण प्रतिष्ठा करोनिया श्री अंबा देवीची मूर्ती स्वयं अन प्राचीन अती मूर्ती सत्ययुगी होती शोधनी पुरा वा मूर्ती अतिशय प्राचीन सातत्ये सूरसज्जन रक्षण रुक्मि दर्शनादेताहरण कृष्णे जेथो श्री अंबा देवीची मूर्त पंथी मंदिरात श्रद्धे समप्रचित देत जीवकल्याणारत असे करियेला जीर्णोद्धार सुरेख चाहले अम्बा मंदिर भक्ति शक्ति अपार स्थान मातेचे सीमे भोवती परकोट बांधून करियेले ले उम्बरावती संरक्षण कार्य निजामे करोन सुरक्षित करियेने गावासी मंदिर अन परगणा लहान प्रगती विकास घडून विस्तारिले विस्तारीले बाजूने परगणा गाव शहरात बदलले मंदिराचा पुनश्च जीर्णोद्धार धनाढ्य जने करिला सुंदर भव्य आकारिले मन्दिर माता प्रेरणे कृपे महाबली हनुमन्ताचे मंदिर श्री दुर्गा देवीचे सप्तशति पठणा सभागृह शिशाचे सुन्दर कला किमया सुन्दर छान ी जनमन आकर्षण मंदिर परिसरी सकल ते एक मंदिर एकवीरा पूल सुंदर पुला पूर्व श्रीराम मंदिर अमरावतीत भक्त जनार्दन तया भक्ति कारण जाहले एकवीरा अवतरण उम्बरगावी ते धवान् इति गुरुकृपाङ्कितभक्तकवयित्री विजयकान्ता विरचितप्रासादिक ॐ श्री एकवीरा सप्तशती ग्रन्थ एकादशोऽध्यायगूढः सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते